आप मन कहाँ से हो दीदी? हमन पलारी से आए हैं, बलौदा बाजार से। कब से आ हो? अब आज है, 25 तारीख से आए हैं। तो आप कौन ला लेके आ हो आप अपने यहाँ? मोर पति लेके आए हैं। कहाँ? रामकृष्ण हॉस्पिटल में। तो रामकृष्ण हॉस्पिटल में ला हो तो का बीमारी के नाम से लेके आ हो? अब वो पता नहीं रहिसे हमन ला का बीमारी है, तो सांस ओकर बढ़त रहिसे, ओकरे कारण लेके आए हैं। अच्छा, 25 तारीख से। हाँ। तो यहाँ आए के बाद का बोलथे डॉक्टर मन ह? यहाँ आए के बाद बोलथे, अब टेस्ट के बाद पता चलही का चीज़ है। तब 3 दिन के बाद में फिर टेस्ट आइस हे, तो बोलथे कि कोरोना पॉजिटिव है। अच्छा, कोरोना पॉजिटिव बोलथे। तो हम बोले हन कि गवर्नमेंट हॉस्पिटल में भेज दो, यहाँ इलाज कर नहीं सकन। तो बोला कि ले जाए के लेकिन नहीं तो बची ना, कहाँ लेके जाबे? अब आज है, अब 6-7 दिन हो गए। अब बोला कि तो डॉक्टर मन बोलिस कोरोना पॉजिटिव है करके, तो आप मन बोलो कि मोला सरकारी हॉस्पिटल में एडमिट कर दो करके मन ला। रात के 10:30 बजे, अच्छा, करीबन आए हैं रिपोर्ट हम। तो ओमन का बोलिस हे कि यहाँ ज़्यादा, मतलब, ज़्यादा बीमार नहीं है, तो इहिंचे इलाज कराओ बोलिस हे। अच्छा, तो यहाँ इलाज करवाए के बाद का बोलत हे अभी? अब वो बोलथे कि यहाँ पैसा पटा दे, 1,75,000। कतका दिन के बिल है बोलथे ला? अब ये 4 दिन के बिल है। 4 दिन के बिल है, 1,75,000 बोलत हे। हाँ, 3 दिन के पहले पटा डारे हम। पहले कितना पटा हो? 1,15,000 पटा डारे हैं। 1,15,000 पहले पटा चुके हो। हाँ, तो 30,000। और बतावत हे कोरोना है करके। हाँ। अच्छा। और 30,000 के बिल देहे नहीं है मोला बना के। अच्छा, मतलब 1,30,000 अपन पटा चुके हो। नहीं, और 1,15,000 पटा है। 1,15,000 पटा हो, 1,75,000 अउ मंगत हे अभी। हाँ। अच्छा, ये रामकृष्ण हॉस्पिटल है? हाँ। ये जो अपन रायपुर के रामकृष्ण हॉस्पिटल ना? हाँ। अच्छा, तो अभी का बोलत हे अभी, जैसे यहाँ से बोलत हे आप अपन पेशेंट ले जाहू बोलत हे, का बोलत हे मन ह? 1,75,000 पटा दो, फिर ओकर बाद में ले जा, कहीं भी ले जा बोलत। अच्छा, ओकर बाद भी कोई दूसरा हॉस्पिटल में ले जाओ, ऐसे बोलत हे। हाँ। तो अभी आपके पति ह ठीक होहे कि नहीं होहे, का बोलत हे? अब वो 7 दिन हो गए, मोला तो पता ही नहीं है मोर पति ठीक है कि का है। अब डॉक्टर से पूछता तो कहते कि थोड़ा बहुत राहत है बोलत हे। मतलब कहे के मतलब अभी ठीक नहीं होहे, थोड़ा बहुत बोलत हे, और बोलत हे 1,75,000 ला पटाए के बाद आप अपन पति ले जाओ, हाँ। दूसरा हॉस्पिटल में इलाज कराओ कहाथे। हाँ। अच्छा। गारंटी नहीं है बोले। तो अपन ला 7 दिन हो गए यहाँ आए पे, है ना? तो भैया ये है यहाँ के रामकृष्ण हॉस्पिटल, और ये हमर दीदी मन हरे, आदिवासी दीदी हरे हमर यहाँ, बलौदा बाजार पलारी से आए हे। यहाँ हमन 7 दिन पहले अपन पति जी ले यहाँ, पति लाए रहिस हे, 25 तारीख के रात को यहाँ एडमिट करे हे। 25 तारीख के एडमिट करवाए हैं और 3 दिन के 1,15,000 पैसा मैं जमा करे हूँ। फिर मोर आदिवासी भाई मन मोर सहयोग करिस हवय कि यहाँ आके तब वो डॉक्टर ह फिर मोला बुला के बोलिस हवय, तोर पति ला कुछ नहीं होने, मोला सही सलामत है, ओकर इलाज करत हन कहिके बोलिस हवय। अच्छा, इलाज निःशुल्क यानी कि इलाज करत हे डॉक्टर मन। अब हड़बड़ाए की जरूरत नहीं है, कुछ मत एकर, घर जा चुपचाप, ऐसे कहिके बोलिस हे डॉक्टर। हाँ। और यानी कि ये है मोबाइल में दिखाई घलो के मोर पति सही सलामत है, अच्छा है। क्रांति सेना मोर आदिवासी भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद, ओमन के पैर पड़ के धन्यवाद करत हव। मोर एतका कन हेल्प करिस हवय, बहुत बहुत धन्यवाद।